नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो मोर मितान चैनल। संगवारी हो, आज जो है 27 दिसंबर है, आज से जो है छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में राष्ट्रीय आदिवासी नृत्य समारोह चालू हो चुके हैं। हमर बीच में है छत्तीसगढ़ शासन के वरिष्ठ मंत्री है ताम्रध्वज साहू जी है। का कहना चाहू सर, ये जो आयोजन होत है, ओला कैसे देखो आप मन? ये आयोजन न केवल भारतवर्ष बल्कि विश्व में ये पहला आयोजन है। छत्तीसगढ़ी संस्कृति ला उजागर करे के दिशा में हमर मुख्यमंत्री माननीय भूपेश बघेल जी की एक सबसे बड़े पहल है। सामाजिक समरसता के दिशा में भी बड़े पहल है और हमर छत्तीसगढ़ के तीज तिहार, नाच गाना, बोली भाखा, संस्कृति, आदिवासी मन के विशेष तौर पे ओला एक मंच में लाए के प्रयास है। और अभी पाँच छः ठन दूसरा देश के आए हैं और हमर देश के 25 राज्य और तीन चार ठन हमर केंद्र शासित राज्य है, ओकरो आदिवासी कला संस्कृति ला लेके नृत्य मंडली आए है। ओमन 3 दिन आज, कल, परसों अपन कार्यक्रम पेश करही और हर प्रदेश के आदिवासी कला संस्कृति ला एक मंच में सब ला देखे के अवसर मिलही। ये अपन आप में बहुमूल्य क्षण है। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। हमर बीच में कांग्रेस के वरिष्ठ अध्यक्ष, हमर बीच में पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम जी है। सर, का कहना चाहो, ये समारोह होत है, राष्ट्रीय आदिवासी नृत्य समारोह में कैसे देखते हो आप? राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के माध्यम से पूरा देश विदेश के कलाकार मन आइन हे, अनेकता में एकता दिखत है और पूरे देश के जो अलग-अलग राज्य की जो संस्कृति है, रीति रिवाज है, नृत्य के माध्यम से प्रस्तुत होते हैं। बहुत ही अच्छा मतलब संदेश है। काफी ये देखे जात छत्तीसगढ़ में कांग्रेस सरकार आए के बाद जो है लगातार छत्तीसगढ़ी संस्कृति के बखान हो जात है। नहीं, नहीं, हमन प्रयास करत हन, जो लोगन मन भूलते जा रहे, युवा पीढ़ी भूलते जाए, ओला हमन फिर से मतलब स्थापित करे के प्रयास करथन। और हमर गौरवशाली परंपरा, रीति नीति, हमर संस्कृति का है, ओला जगाए के हमन प्रयास करत हन। तो हमर बीच में हमर छत्तीसगढ़ शासन के संस्कृति मंत्री अमरजीत भगत जी है। सर, का कहना चाहो, ये आयोजन ला आप मन कैसे देखो? राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के आयोजन अपन आप में बहुत बड़ा आयोजन है, ऐतिहासिक है। हिंदुस्तान में अभी कोई भी ऐसा राज्य नहीं है जो इतना बड़ा प्रोग्राम ऑर्गेनाइज करे हो। जी। छत्तीसगढ़ के कला और संस्कृति ला एक पहचान दिलावे बर, आदिवासी संस्कृति, आदिवासी बोली, आदिवासी गीत और संगीत ला एक नए पहचान दिलाए बर हमार राज्य के मुख्यमंत्री माननीय भूपेश बघेल जी के एक अनूठा प्रयास है। जब पूरा देश जल रहा हो, तब छत्तीसगढ़ ह एक शांति के संदेश देहत है। ये अपन आप में बहुत बड़ा एक कार्यक्रम है, एक संदेश है। जी, आप बिल्कुल संस्कृति विभाग ला आप संभालत हो, आगे आपके का मतलब और कुछ हटके का तैयारी करे के सर आपके विभाग के द्वारा? छत्तीसगढ़ के कला ला, छत्तीसगढ़ के संस्कृति ला, यहाँ के कलाकार मन ला उचित स्थान दिलाना है। यहाँ राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय पहचान दिलाना है, ओला स्थापित करना है। और हमार कोशिश रही कि ये कला के माध्यम से, संस्कृति के माध्यम से लोग मन ला रोजगार मिले, ओमन ला काम मिले और ओमन ला सम्मान मिले। जी, बहुत बहुत धन्यवाद सर।